الله الرحمن الرحيم السلام عليكم ورحمة الله वबरकातुह। आज हम इंशाअल्लाह ईमान मुफस्सल सीखेंगे। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिही आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही व कुतुबिही व रुसुलिही वल यौमिल आखिर واليوم الآخر والقدر خيره وشره والقدر خيره وشره من الله تعالى من الله تعالى والبعث بعد الموت والبعث بعد الموت